आग बुझ गई के? ना, सिलगा तो सै। इसे पर लगा दी गोष्ठी, ना तो बुझ जाएगी। माँ, जो सूण सामण करणा था, हो लिया नै। मेरी क्यों छाती पर छड़ा धर दिया यो? कद लिकड़ेगी, मन्नै बता दे या टींगरी। आए, के कहण लाग रही सै? हैं? के कहण लाग रही हूँ? क्यों, तेरा समझ में कोनी आण लाग रहा? मेरे तो समझ में आ रही है, तेरे समझ में कोनी आई के? ताता तो घास है। सिर्फ 6 महीने होए थे गई नै, खा गए ना उनका बेटा नै, इस डाकण का के बिगड़या? ये के बोलण लाग रही सै? सोच समझ के बोल्या कर किमी, हैं? इसकी तो जिंदगी नरक बन गई, अर तन्नै बात आवै सै। उसकी जिंदगी नरक कोन बणी, बण तो मेरी गई, आपका तो खा गई डाकण। मन्नै तो न्यू डर हो रे, कदे इसनै ना खा जे मनहूस या। ए, कोई बाणी सी के अपणा भाई का बुरा चाहोगी, हैं? अर कम बोल ले, सुणै सै वा भीतर, के सोचेगी? के सोचण दे, मन्नै कोई मतलब कोनी। ए, मन्नै मतलब सै, मन्नै जाम राखी सै वा। मन्नै तो मेरा घर प्यारा है, मन्नै कोनी उजड़ना इब तै पहला। तो उसका घर सै, यो पीहर सै, अर बेटी का नै पीहर पे पूरा हक होया तो सारी उम्र इसनै याड़े धर ले रहे, हैं? क्यां नै ब्याही थी फिर या? आए, ब्याही न्यू थी, अर या न्यू चाहवै थी, मेरे गेल यो अच्छा हो जा, मैं आड़ै आके बैठ जाऊं। इसकी बेरा के गलती है? या ना मनहूस है, तन्नै मनहूस जाम राखी है। जड़ै या पैर धरै ना, ओड़ै कुछ ना कुछ जरूर होवै। अर असल में तो आदमी मरने शुरू हो रहे हैं। मन्नै तो न्यू और डर हो रहा है, कदे यो घर भी उजड़दा दिखै मन्नै तो। अर मेरा तो है ना, यो डर बैठ रहा है, कदे या डाकण मेरा घर भी ना खा जे। खप्पर भरणी, बेरा नी कद मरेगी या। देख, तू कितनी निर्भाग है। उड़ै तो जो होया, जो होया। आड़ै आई, तो आड़ै भी ये बात हो रही। उड़ै तो कोई किमे कोन कहवै था। अरे, यो तो मेरा घर है। वो सासरा, सासरा आले मन्नै कुछ कोन कहंदे। अरे, भाभी देख के के बोलण लाग रही है। इसनै न्यू कोनी बेरा कि मेरे पे कितना दुखां का पहाड़ पड़ रहा है। एक बार भी नहीं सोचदी या के बोलण लाग रही है, के नहीं। बेटी, बुरे टाइम में है ना, अपण्यां का साथ दिया करै, our new घर ना उजड़्या करै। साथ दिया करै भाग आले आदमियां का। माँ बेटी दोनों की दोनों करम ठोक खा गई अपणे लोगां नै। बेरा नी क्यूकर की किस्मत लिखवा के आ रही है। कोई भी काम कह दूं ना सुसरी नै, रोवै रोवैगी, रोवै रोवैगी। सवेरे पहले उसका थोबड़ा दिखै मन्नै, सारे काम मेरे उल्टे होवैगे। मनहूस। आराम तै बोल ले जो किमे कहणा तू। मेरा घर है, मेरा घर है यो। अच्छा, क्यूकर भी बोलूं, तन्नै क्या दिक्कत होवै? अर जिसनै दिक्कत है ना, लिकड़ जो, वो रहा बारणा। आए, कित लिकड़ जावां घर तै? मन्नै कोन बेरा, कित टोह ल्यो कुआ झेरा। थारे लोग मरे, गेल्यां क्यों नहीं मरी तम, हैं? यो छोरा पाल पोस के इस दिन खातर बड़ा करया था के? ना ब्याह और फिर किसने कही थी? तो बेटी, इसनै और खत्म, इसनै और खत्म कर दे। ना। फिर माँ बेटी है ना, दीवारां कै टक्कर मार लियो। मन्नै जाम राख्या है, मैं इसी निर्भाग सूं के अपणा बेटा का बुरा चाहूंगी। एक तो ना, ये आंसू किसे और नै दिखाइए, मन्नै कोन देखणे ये। देख, बहू नै के सूझ री। अर मन्नै जो कहणा हो कह ले, छोरी नै कहवै, वो मेरे पै बर्दाश्त ना होंदी। साफ सफाई रखा करता। रात धूल जम रही। इनकी धूल तो उतर जाएगी। ये घर पर धूल जमण लाग रही, उसका के करेगा? उतर जाएगी सारी। ये साइकिल दिखे। जितनी याद आवै छोरे। आवेगी याद। इब के है? इब जीवांगे इतना याद आवेगी। मन्नै तो इतना बड़ा घर है ना, खाण नै आवे स्याणा। तू एक काम कर। पागल हो रही, कत्ता है रोवेगी। अर मेरी भी छाती देख, हैं? के रोऊं न्यू बता। स्याणी, मेरे कान्ही भी देख, अर तू तो अपणा पल्लव करके आसमान ढक ले। मैं किसका करूं? मैं तो रोण जोगा भी कोन्या, किसे मैं कह भी नहीं सकता। किसे नै सच कही है, एक आंख का के खोलणा अर के मीचणा। म्हारै एक दिया राम नै, अर अर इसा के तगाजा लाग रहा था, वो भी उल्टा ले लिया। सैनी, अपणे कर्म ए माड़े सैं। भगवान नै जिस हाथ प्रसाद दिया था, उसकी मर्जी, ले लिया उल्टा। जिस पर वो रखेगा, वो रहना पड़ेगा। ना तेरा हाथ में, ना मेरा हाथ में। अर अच्छी चीज का तो हर कोई लागू हो। उसनै भी यो अच्छा लग गया, उसनै न्यू थोड़ा दिक्कत है। अक भाई, इसके माँ बाप का क्या हाल होगा? तो मैं क्यों ना ठा ली, जब उसनै एक चाहिए था तो मन्नै ले जा, मेरे बेटे नै तो बख्श दे। उसनै के देख्या न्यू होता, एक साल भी ना होया था ब्याह नै। अरे, तो पहला बुलावा आ गया। के करांगे इस घर का, के करांगे ईंट रोड़्यां का, जब कोई बरतण आला कोन्या। टूट गई मैं, मेरे पै कोनी बर्दाश्त होती स्याणा। गोली ल्या के दे दे, मन्नै भी मार दे। सैनी, के करया जा? यो तो भगवान की नजरां में एक बाग सै, उसनै नहीं बेरा अक इस बाग में तो पके होड़े पेड़ां नै काटूं, कच्चां नै काटूं, उसकी ओड़ कै सारे पेड़ बराबर सैं। अर यो बुरा भी आपां नै लागे, क्यों अपणा कलेजे का टुकड़ा जा रहा, उससे के फर्क पड़े? देख, ताते लहू में उस बहुत ही गलत बोली। उसका कोई भी कसूर ना था बेचारी का। अर जब म्हारी छोरी होती, अर जो उसकी जगह उसकी गेल्या हो जाए कुछ, तो के करोगे? छोरी का कसूर थोड़ी ना होवे। देख, मैं उसनै बहुत गलत बोली हूँ, मैं हाथ जोड़ के माफी मांग लूंगी। कम से कम ये वा घरां तो आ जावे, तू उसनै ल्या स्याणा। अरे, कम से कम मेरी बहू दिखेगी तो मन्नै बेटा तो दिखेगा गेलकड़ा। स्याणी, जी तो मेरा भी घणा ए करे अक मैं बहू नै ल्याऊं, ल्याऊं तो ल्याऊं किसके सहारे? अरे कोई बालक भी हो तो भी ल्याऊं। अब वो मन्नै नी बेरा, तू किसके स्यामी ल्यावेगा, क्यों ल्यावेगा, पर फिलहाल मन्नै मेरी बहू मेरे घरां चाहिए। तू चाहे हाथ जुड़वा ले, चाहे उनके आगै हाथ जोड़ दिए। स्याणी, मैं भी हाथ जोड़ूं, इसी शर्त मत टेकै अक मैं जिसनै पूरी नहीं कर सकूं। पहले ही बहुत टूट रहा और मन्नै मन्नै तोड़ै। बहू बना के ना रखांगे, बेटी बना के तो रख सकां ना। न्यू सोचांगे हमने गोद ले ली। मेरा इतना काम कर दे बस। तू मेरे बेटे नै नहीं ल्या सकता ना, मेरी बहू नै तो ल्या सके ना तू। तू रो मत, ले मैं जा के आऊं, उठ जो भेज देंगे तो। भेजेंगे मैं। मेरे पां तो कोन्या उठते अक मैं उसके घर नै चल्या जाऊं। आ जा नै बेटा, एक बार आ जा रे, अपणी माँ बाप नै देख ले रे, के हाल में छोड़ गया तू। बस बावली। इतना तगाजा तो कोई भी ना करे। कहेगी तो न्यू करेगी। ये तो वो कहा करे ना, एक दूसरे का दुख देख के आदमी जिंदगी काटे। अरे अपणे बरगे के बेरा कितने माँ बाप होंगे, कितनी बहू इसी होंगी अर कितनी छोरी इसी होंगी। मन्नै नहीं बेरा किसके गेल्यां किमे बीत रही हो, पर मन्नै मेरी बहू चाहिए, बहू चाहिए तो चाहिए। अच्छा, तू रो मत। तेरे किमे हो गया कि मेरे किमे हो गया, तो के होगा फिर? चल, मैं जा के आऊं। लेके आइए, कह दे न्यू के ल्याऊंगा। हाँ, तो मैं जाण लाग रहा, ल्याऊंगा, मेरी कोशिश होगी इतनी। ठीक, अपना ध्यान रखिए, बस चुप हो जाए। क्यूकर चुप हो जाऊं? मैं माँ हूँ, मन्ने पेट पाड़ के जाम राख्या है वो। मन्ने अपणे हाथां तै खुआ राख्या उसने, अपणी आंगली पकड़ के चालणा सिखाया उसने। मैं क्यूकर बोलूं? इन हाथां कै ना मेहंदी कोनी लाग रही, साइड साइड धो ले। अर ये कप और फोड़ के गेर दिए। के बात है, फ्री का है के सारा सौदा? रपिये लाग गए कमांदियां ने। भाभी, धोण तो लाग रही हूँ। अच्छा, धोण लाग रही है, एक जबान भी लड़ान लागी। भाभी, नू क्यां तै करण लाग रही है? तो क्यूकर करूं, मन्ने न्यू बता दे, मेरा पैंडा क्यूकर छोड़ेगी, खप्पर भरणी? मन्ने मार के मरेगी के? भाभी, नू ना बोल, अर मन्ने कर के दिया, नू तो बता दे। करण नै के करेगी तू? आग लगा दे इस घर कै। यो रह रहा बस करणा। भाभी, तू भी तो एक लुगाई है, एक लुगाई का दर्द कोनी समझ सकती? मेरे पे तो दुखां का पहाड़ टूट रहा है, कम तै कम तू तेरे पे पहाड़ टूट रहा है? अरे उस माँ ने जाके पूछ जिसने अपना बेटा खोया है, तेरा के बिगड़्या घोड़ी, तू तो काल ने लेके किसे और ने डिगर जाएगी। भाभी, के बोलण लाग रही, तन्ने नू भी बेरा? मैं तो न्यू बेरा नी लोगां की छोरी इतनी चालू क्यूकर है, या क्यों कोनी होंदी, किसे गेल भाज जा कम तै कम है, पैंडा तो छुटाया मेरा। भाभी, बस कर, ना बोल इसे कर। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरा पैंडा छोड़ दे, बख्श दे मन्ने। के मन्ने तेरा बुरा कर राख्या है? और बात बात पे ना यो रोना ना दिखाया कर। हैं? भाई, तू के था यो? इसकी वजह तै मारेगा मेरे, घर कोनी बसाणा। मन्ने इसे घर की जरूरत कोनी। अपनी बेबे तै सार लेगा। सार लूंगा मैं। मैं तो ये निकल जाऊं, मन्ने तो ना मिनट लगेगी, समझ गया? ये आंगली मन्ने ना दिखावे। हाँ। भाई, क्यों लड़ाई करण लाग रहे? और भाभी, मन्ने काम सिखावै थी, इसा कुछ कोनी तन्ने। इतनी ना भोली बन के दिखावे, यो ना। अरे तो दोगला चेहरा मन्ने कोनी आंदा दिखाना, आई समझ में? जिसी हूँ ना। मेरे गेल बोल तू, उसने के बोला है? के बोलूं तेरे गेल, बता ए। अरे दो मारूंगा कान तले ही पे। मारेगा। भाई। यो ना बहम काढ़ दिया, तेरे राते खाऊंगी, तेरे घर में रहूंगी। मिनटां में धूल चटा दूंगी, आई समझ में? मंत्री सी। हाँ, कोनी जरूरत तन्ने। मेरी वजह तै क्यों अपना घर का नाश करण लाग रहा है? नाश तो हो लिया, जिस दिन तै तू इस घर में पैदा हुई थी ना, जिस दिन तेरा इस घर में पहला पैर धरया गया था, बुहारी फिर गई थी न्यू। नाश तो तेरा हो रहा है, इस कारण तो कोनी हो रहा नाश। मेरी वजह तै हो रहा है? हाँ, तेरी वजह तै हो रहा है। मेरी वजह तै ना ठाठ हो लिए थे थारे। ये डाकण बड़ गई दूसरे इस घर में। अरे इसका दुख आ गया, या आएगी, तेरा जाए तो रोना पड़ जाएगा। तू मरदी क्यों कोनी? तू मर जा। या और दुखी करण लाग रही। जाके तू मर जा ना। क्यों मर जूं मैं? फिर वा क्यों मर मेरी जात आ रही है। मेरी बेबे सै, वा क्यों तेरी बेबे सै, तेरी बेबे ने सिर पर धर के नाच ले। नाच लूंगा, तेरी ढाल कोनी ने। के कोनी मेरी ढाल? अच्छा, तेरे किमे दुख आ गया, तेरी बेबे तन्ने तेरी भाभी किमे कहवेगी, तू एक तो ना मेरे घर के अलग ना जावे, आई समझ में? तेरी मेरी बात है, अपनी बेबे की वजह तै अपने बीच में लड़ाई मत करे, समझ गया? मेरी भाणती किमे कहने की जरूरत नहीं सै। अपनी बेबे ने कह दे, लिकड़ जाएगी उरे तै। किसे ने कुछ बता। तू लिकड़ जा इस घर तै। मैं लिकड़ जूं? हाँ, तू लिकड़ जा। इब्बे दे दे तलाक है और 10 लाख रुपये दे दे, चल जूंगी। हाँ, दे दूंगा मैं, जा। हाँ, यो भी बहम काढ़ दूंगी, कदे न्यू सोच रहा हूँ। बांध के तेरा झोला बेसन तै भीग जे। मेरे कानी के देखै है? जाके काम कर ले। दिन में तारे दिखा दूंगी, इतना ना बोल ले। अरे तू भीग जे। ना तो के करेगा, मन्ने न्यू बता पहला, के करेगा? मारेगा? मैं तेरे ही मारूंगा, तेरे उरा तू हाथ लगा के देख ले, हाथ लगा के देख ले, तेरा ही बेड़ा पाट जेगो। दे, और मारूं के? मैं नहीं, मेरे से दूर हो। तेरा और मारूं के मैं? आ, छोड़ मेरा। बोल बाली आगे भीग जाए होता है। नहीं, यार, मरेगी मेरा हाथ। मेरे पे हाथ है ना, महंगा पड़ेगा तन्ने यो। अरे तू भीग जाए। हाँ। देखिए नहीं। सुमित, बेटा क्यों रो, के बात होगी? ना ना बापू, रोंदी कोनी, थामी। बस जिंदी रह। अच्छा, मन ना पड़ो के? अगर रोंदी कोनी, के बात है? ना बापू, इसी कोई बात कोनी। तू नू तो ना रोया कर बेटा, जिस तू रोन लाग रही है। ना, वो बस थारे बेटे की याद आ गई थी। कोई संतृप्त कही है किमे? बेटा, ये के बात है? बस माँ आ गई। चुप हो जा, मैं आप संभाल लूंगा। किसने के कही मेरे तै बता? ना बाबू। खड़ी हो। के हो गया बेटा? खड़ी हो बेटा। क्यों रो तू? चुप हो, के बात है? बेरा कोन्या जी, मैं तो आप बाहर जा रही थी। तो फिर रो क्यों सै न्यू? तो के बात होगी बेटी, मन्ने बता, किसे ने किमे कही है? किसे ने किमे कोनी कही माँ, बस मेरी जिंदगी तै तंग आ गई मैं। ना लाडो, क्या था? चौधरण, मन्ने नू ना भेजी थी मेरी बहू, मन्ने भार्या कोनी थी, मन्ने तो खाली नू भेज दी अक मैं सोर शास्त्र होया करे, मैं कर आवे। अर तमने इसकी या हालत कर राखी उरे। चौधरी साहब, कोई भी माँ अपणे बेटा बेटी ने दुखी देख के राजी कोनी। पर मेरी तो पार बसावे, तो मैं मेरी बेटी की जिंदगी में यो दिन कोनी आण दूं। माँ, इसमें तेरी के गलती है? जो भगवान ने मंजूर था, वो कर दिया मेरे गेल। जड़े तै देखे जा, तो मेरे माड़े लिख रखे भगवान ने, मन्ने बेरा नहीं तो कौन सा खोट कर दिया। हाँ बेटा, तेरा दोष कोनी इसमें, दोष तो अपनी किस्मत का, अपने कर्मां में यो लिख राख्या था। ना मैं तो क्यां मेरी आंखां दूर करूं था बेटा तन्ने। ठीक हो चौधरी साहब, क्यां न बटेऊ मरे, क्यां न मेरी बेटी में यो दुख पड़े। ना आड़े आके बैठे थे, अर कौन किसे के बैठे? दुख सुख में तो साझीदार होया ए करे सैं अपणे। पर मन्ने नू ना बेरा था, मेरी बेटी ने दुख में भी दो पल किसे का साथ नसीब ना हो। इसे की कमी रह रही थी कि वो आ गया ना सुख दुख बांटण। मैं बताऊंगी इसने भी। चौधरण, घबराओ मतना थम। ठीक सै, ये तो भगवान के बेरा किसके साथ ल्या दे ये दिन। और वो कह्या करे ना, सुख दुख में अपने साथ आया करे, वही काम आओ। के बात है, कोई मर गया के? हैं? जो रोण लाग रही हो तम? तो बेटा, नू कुकर बोलण लाग रही है? चल चुपे रह, इनके गेला लाग रही हूँ ना बात करने, क्यों बीच में बोल रहा तू? ए भाभी। जो किमे कहना हो मन्ने कह ले, न्यू तो देख्या कर, घर में मेहमान आओ तो किस तरह बर्ताव करा करे। लोगां के आगे ना रोण की कोई जरूरत कोनी, लोग उरे सुख दुख कोनी बांटे। आई समझ में? रहना इसे घर में, लोगां ने पत ना देओ। हाँ बेटा, थारे घर ने ये लखण सिखाओ सैं के, किसे आए गए का नू मान मारे। अर थारे के बोझ मांगे थी या छोरी? मैं बेरा किसी हूँ, मेरे घरक्यां ने इसे संस्कार दे रखे, मैं घर आए आदमी की जात तार लिया करूँ। वो तो तेरे संस्कार दिखणे लाग रहे हैं। समझ में? तो मैं भी इसा कमजोर कोनी, अब बता दूंगा। ज्यादा बड़ा, मेरे तै इतनी ऊंची आवाज में बात मत कर, मेरे घर में खड़्या तू, याद रखे या बात। मेरी सुण, तेरा घर के चाहे तेरे बाप का घर हो, या समझण चले, इतना चुप सूं। अर या मेरी बहू सै छोरे की। अच्छा। जिस दिन इसने नू कह दी ना, बापू एक बार देख ले। अच्छा। उस दिन तू के तेरे पितर भी खड़े नाचेंगे देख के। मेरे पितर खड़े नाचेंगे, तू है नाचा खड़्या। ए बाबे। अरे एक काम कर, दोनों माँ बेटियां लेके ना अपना घर बसा ले, जा। जा, इतनी मातबर नहीं आना, जा। शर्म कर ले किमे, तेरे घर साथ नहीं आए, डकी ना करे। मैं बेशरम, तू लोगां का न्याय करवाओगी बे। लोग चाहिए, रिश्तेदारी का तो सिर होया करे सुख दुख का। जब इनका बेटा ही खत्म हो गया, कौन सी रिश्तेदारी? अरे तो रिश्तेदारी थम तो समझ लो, ये किसका धणी खत्म हो रहा है, थमने राखनी चाहिए यार। क्या हाल कर रखे इसका? इतनी रिश्तेदारी हम तो अपने घर में रखा इसने। जब न्यू कहना बुड्ढा का सही दिमाग चल गया उस टाइम में, अब जमीन बंडवाओगी काल। मैं कुमार चला, छाती ठोक के कहूंगा, लेके जाऊंगा। इसने। थारे भरोसे कोनी छोड़ूं इब इसने। ना, ना, ना। हाँ, ना, ना, ना। छोड़ ना, अपना घर चलाइए, मेरे पे नहीं। बेटा, रोवेगी माथा में हाथ मार के। मैं देख लूंगी। बापू। चल बेटा, मैं कोनी छोड़ूं एक मिनट भी उरे। इसकी माँ ने और ले जाइए गेले, इसका भी दुख बांट लिए, रोवे बेचारी। भाभी, बस करे। अरे, कुछ तो शर्म कर ले। किमे। एक और ना रहिए, इसका हाथ मत लगा दिए, लब मारूंगा बगा के। इसने कह दे बुड्ढा ने, मेरा हाथ लगाने की कोई जरूरत कोनी। तो इबका हाथ मार। सारी कोरी कह दे इसने। इबका लो छोड़ का हाथ। देख तेरे मैं बताऊं। बाबू। इतना दुख होया, या इसके छोरे की बहू, इनका घर की इज्जत है। अर इसमें दुख पड़ रहा तो आ रही थी। चल बेटा, ये क्या जा रहा है, इज्जत क्या हो से? क्या मेरे छाती पर रखूं सारी उम्र इसने? कोई किसी की छाती पर ना रहे। दुख तो मेरे भी घणे हैं, मेरे कौन बंडवाण आवे? मेरे धोरे बैठ के कदे पूछी, बेटी तन्ने के चाहिए, के दुख है तेरे? पूछी कदे? पूछूं। सासू जी, तू मन्ने अपनी माँ ए मानती हो, सासू का दर्जा कोनी देती तू। अच्छा, तेरे सारे दिन है ना पैरां में लिटी रहूं मैं, तेरे आगे पाछे हांडे जाऊं माँ बेटियां के, जब तो सही, जब तो बढ़िया रह नू। पैरां में लोटण की जरूरत कोनी हो, दो बोल मीठे बोल लेने, वे बहुत। ये रस है ना, मन्ने कोनी टपकाणा आवे, मन्ने तो जो कहणा ना सीधा मुंह पे कह दिया करूं मैं। जो रहने, ये थारे घर की बात सै, अपनी आप सुलटियो। चल बेटा, जिसी है नुए। वो तेरा एक झोला है, दो सूट है, ले जावे। राख उन्ने भी, हो लियो तम खानदान तै अमीर। चल बेटा। चौधरी साहब, किमे बात कोनी जी, आप हाथ मन्ने जोड़ो, हाथ तो मैं जोड़ दूंगा। देख लिया मैंने, अर तम किस टाइम तै गुजरण लाग रहे हो, के थारे ऊपर बीत रही सै, जिसकै इसी औलाद आ जाए, वो नुए खराब होया करे। अपने घर ले जाने। चल बेटा। सुख के दिन फिर। अर मुड़ के ना आइए इस घर में, हाथ जोड़ूं तेरे आगे। गेले जाणा है उसके, हैं? इसा के लाट साहब था वो, जो मन्ने मेरे घर में खड़े होकर मन्ने इतने सुना गया, तू एक बार भी कोनी बोली, मन्ने ही डांटे। ये घर में मेहमान आ रहा था, कम से कम इतनी शर्म तो मेहमान होगा तेरा, मेरा लगदा नहीं साला। तेरा तो कोई किमे ना लगे। तू तो रिश्ता ने कती भूल गई। हाँ, भूल गई मैं तो। के करेगी फिर? मैं के करूँ थी तेरा? मैं किमे करण जोगी तो कोनी। मैं न्यू कहूँ, किसे ना वृद्धाश्रम देख ले, लिकड़ जा। वा एक तो लिकड़ गई डाकण, तू कद लिकड़ेगी, मन्ने न्यू बता दे। बसण दे, मेरा भी घर है। ए, मन्ने कौन सा उजाड़ रखा है? दो रोटियां की मजदूर हूँ मैं तो थारा बस है। हर टाइम पर रोणा है रोणा, रोणा है रोणा, बेरा नी इनके आँखां में के नलके लाग रहे हैं। भगवान ने लगा दिए, तू कोनी समझे इस बात ने। भगवान ने कोनी लगाए, लगाए खुद ने। बिना सोचे कुछ भी बोल दे। चाय बना दे बे। जा रहा है बेबे आज। अच्छा। देखो के रहेगा। आ जाएगी। हाँ भाई। देखो। जी कोनी लगता। के करो? आगे। आगे के चोखा। हाँ। चोखा आगे। आगे बेटा। माँ। बस, भतेरे रो लिए, कितने क रोवां, थक गई रो रो के बेटी। कोनी आशंक रोण की। माँ। मेरी गलती होगी, मन्ने तेरे ते भली बुरी कही। माँ, तू न्यू बता, तू ठीक सै ना? के ठीक हूँ थी? ठीक तो तन्ने जिसी दिखूं उसी हूँ बेटी। न्यू तो छोरा चला गया, न्यू तो तू चली गई। इतना बड़ा घर बुड़ के मरा, किसे ने सही कही है। आदमी आए तो दिल्ली बड्डी है ना, दिल्ली में देखण का कुछ कोनी बेटी। मेरे घर में तो मेरा बेटा है तो सब कुछ। बस माँ, रोवा ना। अर तू ए न्यू करण लागी, मन्ने, बाबू ने, हमने कौन संभालेगा? मन्ने कोन्या बेरा के होगा अर के ना होगा। बेटी, इस घर ने संभाल ले, कोई चारा कोन्या। बस माँ, मर जावांगे हम ना तो। न्यू ना कर, देख, माँ आगी ने, अर वो भी मेरा बड़ा जी कोनी लाग रहा था, थारी याद आवे थी। मैं चली तो गई थी, एक एक दिन, एक एक मिनट मुश्किल हो रही थी मेरी काटणी। फिर तू अपना घर समझ के आई क्यों ना? माँ। हम डरते डरते गए, कदे वो ना भेजैं, कदे वो ना भेजैं। क्यों? तू इसी थी तो आई क्यों ना तू अपने आप? माँ, मैं भी तो मजबूर थी। पहला तो थारा बेटा था, वो चल्या जाया करता लेण ताईं। अर इब न्यू डर लागे था, कदे तू चली जावे, माँ तन्ने किमे कह दे, बाबू तन्ने किमे कह दे। अर मेरे भाभी का तो कहणा है कि माँ सही हो गया, तन्ने मैं बुला ली तो जीणा हराम कर रख्या था जमा। कोन्या जाणा इब उड़ै कदे भी। मैं मेरी माँ अर बाबू छोड़ के कड़े ना जाऊं। चल भीतर। भागवान, न्यू रोए के काम चलेगा, हैं? घणे दिन रो लिए, लिया आई बहू ने, जब तू न्यूए रोए जाएगी, तो बहू ने कौन संभालेगा? इसके दिल पे के बीतेगी? के करूं ते, बहू ने भी संभालूंगी। बेटा नै तो साथ दिया कोन्या। देखां या बहू साथ दे दे तो बुढ़ापे में कम तै कम किवाड़ खुले तो रह जाएंगे। अर मैं तो इस बहू की छाती मानूं हूँ, अक या इतनी कहाणी इसके गैल बीत्या पाछे, अर इसकी भाभी नै इसके गैल के करी। अर यो तो भगवान तन्नै उकाब आ गया, उस दिन मैं भेज दिया, ना तो इब तै पहले या मरी पावै। छोरा तो खोए राख्या था, आज बहू तै भी हाथ धो दे। क्यों, इसा के कर दिया? किमे गलत हो गया के? गलत की कह है, नू पूछ, अक इस पै उस बहू नै के अत्याचार नहीं करया? या तो इतनी दुखी कर राखी थी, अक या कद्दे भी मर जा। जो किमे हो है ना, आच्छे खातर हो है। मन्नै कई दिन तै धड़के आवैं थे, अक किमे न किमे तो गलत हो रहा है। वो कह्या करें ना स्याणा, जिस तै दिल का रिश्ता जुड़ जाए ना, उसके बारे में ख्याल भी साचे आण लाग जा। इब हम इसनै कित्ते कोनी भेजां। म्हारी चाहे दुखी रहो, चाहे सुखी रहो, म्हारे घर में रहेगी। भगवान, रह तो जागी घर नै, फिर यो गाम समाज के कहेगा? तू एक काम कर, इस बहू तै बात कर, इसका ब्याह कर दे। हाँ, कोई सा छोरा देख लेंगे, भतेरे सैं, घर जमाई राख लेंगे, अपना ही बुढ़ापा कट जाएगा और इसकी भी जिंदगी सुधर जाएगी। तो बेटी करके ब्याहूंगी मैं किसनै? देख, राम नै किसे मोड़ पै ल्या के खड़ी करी, जिसनै अपणे बेटे की बहू बणा के ल्याई, आज उसनै बेटी बणा के किसे और के हाथ में सौंपूंगी। इसी किस्मत। बस, चाल, वा बहू भी बैठी होगी। चल, खड़ी हो। इसतै बढ़िया तो था ले राम जी, क्यों दुखी कर रहा है? कम तै कम उड़ै अपणे बेटे धोरै तो चले जावांगे। कितना तू इन आँखां नै लेगी फोड़, फिर क्या है, दिन की ना रहेगी। चल, खड़ी हो। माँ। हाँ? चा ल्या दो ना, मेरा गला में दर्द हो रहा है। ले, बणाऊं सूं। पाणी पियोगी के पहली? ना, पाणी कोन पीऊँ। तो टिंगर कित गया यार? माँ, गोली भी ल्या दियो गेले, बुखार हो रहा है। माँ। हाँ भाई। कर ली तैयारी रोटियां? भाई, लाग रही थी रोटियां की तैयारी करने तो। अर इसनै दवाई दुवाई दे कि आराम हो जा। पड़ी रहण दे ना माँ, इसे कर्मां जोगी है, जिसा इसनै कर रख्या ना, वो इसके स्यामी आण लाग रहा है। बेटा, ये आपका कर्म कमाओ सैं, आपा अपणा, अर सारे एक से कोनी होया करें। घर में सै, दवाई तो दुआ की ल्याणी ही पड़ेगी। माँ, मैं तो लेके कोन जाऊँ इसनै, चाहे तू भला मान, चाहे बुरा मान। हाँ बेटा, और कौन लेके जागा, हैं? नू देख, मेरे पै कोन देखी जा, जी दुखी पावै मेरा तो। पड़ी रहेगी माँ, इसनै मेरी बेबे जितनी बेइज्जती करके घर तै काढी थी ना, मेरे खातर तो उदन मर गई थी या। कोई बात नहीं, इसकी समझ थी वा, हैं? जो सारे एक से हो जावांगे, न्यू घर कोनी बस्या करै सै। माँ, ये मेरे तै है ना, तू इस चीज खातर दोबारा ना कह दिए, चाहे बेशक या कीड़े पड़ के मर जियो। अरे, तो के फर्क रह गया तेरे में और उसमें? बेटा, मन्नै ये संस्कार कोनी दिए तेरे ताईं। माँ, तन्नै तो संस्कार कोनी दिए, पर जो इसनै करया है ना, मैं इस आली राही पे चल रहा हूँ। माँ, इसनै समझा नै। माँ, मेरी जमा भी आसंग कोनी, कह दे ना इसनै, दवाई दुवा ल्याऊंगा। सुमित, कोई बात नहीं बेटी, ले एक बार तेरे खातर चा बणा ली, मैं ले चालूंगी, मेरे पै न्यू ना देखी जा तू। इसनै तो नाटी सर गया। अर वा ए बात सै, ठीक सै। रो ना, माथा पकड़ के नै आराम कर ले, ल्या मैं तेरे खातर चाय की घूंट बणा दूं, पाछै बणाऊंगी सब्जी तो। लेट जा इतनै, कर ले आराम। ज्योति। हाँ माँ। के कर रहा है? बस रोटी बणा। रोटी बणा दे बेटी। अर तू के बणा दे, तू कासण कुसण मांज ले, या चून बेगा दो चार रोटी मैं सेक दूंगी। ना माँ, कासण मन्नै मांज दे, बस रोटी रोटी रह रही माँ। तेरे बाबू नै गाम जाणा है अर वो रोटियां का तकाजा कर रहा है, मैं तकाजे तै सेक दूंगी। माँ, किसी बात करण लाग रही तू, मैं ही सेक दूँ, तू आराम कर ले ना बैठ के। के आराम कर ल्यूं? आराम भी ना होता मेरे तै, मेरे तै बेरा ना बेबे के हो रहा है। ना मेरा किते जी लाग रहा, ना मेरे ते किमे काम बनता। माँ, फिर मैं तन्ने कहूँ थोड़ी तू काम कर ले। ज्योति, माड़ा मन ना करिए बेटी, मैं तन्ने ले तो आई, पर ल्याए पाछे न्यू भी सोचूं, तन्ने क्यां कर राखूं। घर में तो मैं अर तेरा बाबू हाँ, मेरा बेटा तो कोन्या, तू क्यां के सहारा रहवेगी? बस या टेंशन खाण लाग रही बेटी मन्ने। माँ, चिंता किस बात की है? अर मन्ने कदे तम सासू ससुरे ना समझे, अपने माँ बाप समझे हो। के हो गया जे थारा बेटा कोनी, तम तो हो मेरे धोरै, थारे सहारे रह लूंगी मैं। अर माँ, माड़ा मन ना करे, मैंने तेरे ते पहले भी समझाई थी, तू न्यू करेगी तो मेरा क्या होगा? अच्छा, ठीक सै, तो बेली चून, बहुत तेरी ताई बोल रही है, मैं कुछ जाऊँ। जा। ए आई। भगवान, इसी कौन सी जन्मां की सजा देवे मन्ने? मौत हमने बुलाया, इस तै अच्छा मन्ने ठा लेवे। कम से कम मेरे माँ बाप ये तो दुखी ना होवे। अरे इनने तो मैं चुप करवा दूं, मन्ने कौन चुप करवाणी है? जो था मेरा सहारा, वो ए अपने धोरै बुला लिया था हमने। क्यों मेरा भगवान ऐसा? थोड़ी सी भी दया ना आई तन्ने। आए, मन्ने न्यू बता, या बहू तन्ने क्यां तै बुलाई सै? हैं? क्यां का सहारा ल्याई सै तू इस बहू ने? हैं? बेबे। हैं? क्यां का सहारा नहीं ल्याई, बेटी है और बेटी बना के ले आई। ना तो म्हारा जी लागे था, छोरा है, छोरा छोड़ के चल्या गया था। और बेबे, मैं तो अपनी बेटी की तरियां ए राख लूंगी। बस इब चाहे तू इसने किम्मे समझ। हाँ, इसका गोदी नी, आंगली नी, ये सफर बहुत लंबा, क्यूकर काटेगी ये? हैं? इसके बारे में भी सोचा हाँ, न्यू सोचा हाँ, इतना हो गया और सही, किते इसका रिश्ता करके ना और ब्याह दूंगी। कम ते कम कदे दुख में सुख में बेटी करके बुला तो लूंगी। हाँ, तू इसी बावली बावली बात करण लाग रही, तू दुनिया ते न्यारी रिवाज चलावेगी, कोई बहुआं ने कोई ब्याह करे, सुनी थी किते तने, हैं? बेबे, चाहे सुनी हो और चाहे ना सुनी हो, इब तो जो मन बना रही हूँ ना, वो काम करना है। रिवाज के हो है, ये सारी रिवाज हमने बनाए रखी है, हैं? जब मैं अपनी बेटी करके इसने ब्याह दूंगी तो के जुल्म हो जाएगा? न्यू बता दे तू मन्ने। जुल्म तो जिब होंगे, कदे सुनी थी तने या रिवाज बहुआं ने ब्याहण की? होया तो रिश्तेदार तने सारे थूकेंगे, जिब के जवाब देगी तू उनने? बता मन्ने। जब ब्याहूंगी तो सारे जवाब आ जाएंगे, ठीक? और कौन किसका रिश्तेदार? पर रिश्तेदार एक दिन भी आके न्यू ना जाखे अक मेरे जी पे के बन रही है। अरे मेरा एक बेटा था, वो ही छोड़ के चला गया। वो रिश्तेदार उस टाइम पर कित चले गए थे? तन्ने के लगे है, मैं मेरी बहू का रिश्ता करूंगी तो अपने रिश्तेदारां ने बुलाऊंगी? कदे भी ना, बड़न भी ना दूं घर में। रिश्तेदारां ने तो कोनी सोची, आपां ने तो सोचनी, यो राम गाम शीशा सै। बेबे, इब चाहे यो गाम किम्मे कहियो, हाँ। चाहे यो राम किम्मे कहियो, राम ने अपनी मर्जी की कर ली, हाँ। गाम अपनी मर्जी की कर लेगा, और एक बार हम अपनी मर्जी की कर ल्यां, हाँ, देखांगे कौन सा जीतेगा। मन्ने तो तेरे ताई बतेरी समझा ली, तू ना मानना तो तू कर ले तेरा मन की, मैं तो फिर चालूं सूं तो। ठीक सै बेबे। मेरे ती तो सब समझा जाएंगे, पर कोई खुद क्यों ना समझता। माँ। अक म्हारी भी मजबूरी है। ताई क्यां तै आई थी? ताई आई थी अपनी इसी तिसी कराण में। बैठ जा। हांडै टक टक करती, तन्ने बेरा कोनी इसकी आदत का। नून के लफूसे, नून मारया करे, नून के। मन्ने तेरे ते काम की बात करनी है। बोल माँ, के बात करनी है? देख बेटी, वो न्यू कहा करै, सू सू करै, इतनै सुसरी कह दे। जो बात मेरे मन में है ना, मैं वा ए कहना चाहूँ। कहवैं तो ये भी ठीक सै, इब मैं तन्नै आड़ै ले आई, तू रहण लागी, हमनै सहारा हो गया तेरा। पर तू न्यू बता, इस सहारे के ताण या जिंदगी कोनी चालै, या जिंदगी पहाड़ तै भी बड्डी है। ठीक है, तो मेरा यो फैसला है, अक मैं तेरा ब्याह कर दूँ। किसी बात करै माँ तू? जे छोड़ण की बात थी तो मैं अपणे घरां ए ना रह जाऊँ, और आड़ै क्यां नै आऊँ फिर मैं थारे धोरै? बेटी, यो फैसला मन्नै लेणा पड़ेगा अर यो फैसला तन्नै मानना पड़ेगा। जे तू म्हारे तै इतना भी प्यार करै है ना, तो तू म्हारी बात नै कती भी ना नी कहवैगी। माँ। अर मैं न्यू ना कहती अक तन्नै ब्याह पाछै अगल्यां कै घाल दूंगी, ना। हम कोई इसा देखांगे जो मेरी बेटी खातर इस घर में रह जा, मेरा घर जमाई बण के। बेटी है ना, तो बेटी करके ब्याहूंगी, तो जो टोहूंगी वो जमाई ए तो है ना फिर मेरा। माँ। के कहूँ, तू बता मन्नै। मेरा कोई चारा कोनी मेरे हाथ में। तेरा आदमी होगा, वो भी म्हारा बेटा ही होगा। अर यो घर बस्या रहेगा, ताला खुला रहेगा इसका। इब जो किमे तेरे हाथ में है, तू देख ले तन्नै जो करना। पर म्हारी इतनी बात की लाज राख दिए बस, मैं तेरे आगे कुछ नहीं मांगूं, कुछ भी नहीं मांगू, कुछ भी। हाथ ना जोड़ै। देख, मन्नै तो अपणी माँ मानी है ना, मेरा दिल कोनी मानता जो तू बात कहण लाग रही है, उसनै मानूं ना, कोनी गवाही देंदा, पर तेरी खुशी खातर मैं अपणी भावनाओं का गला घोट दूंगी। आज बहुत बड़ा बोझ तार दिया तन्नै मेरे सिर पर तै। मेरे न्यू समझ में ना आती, मैं कहूँ तै कहूँ क्यूकर, किस मुंह तै कहूँ। बस माँ। माँ! माँ! के है? सुमित! माँ! माँ, मन्नै हॉस्पिटल में ले चलो। दवाई तो दिवा ले, जब कोई इलाज कोनी इसका। माँ, एक और बड़े हॉस्पिटल में ले चलो, मैं मर जाऊंगी माँ। मर जाऊंगी? और तेरे पै बीती तो बेरा पाटै नै, कितनी तकलीफ हो सै। ये तेरे करे होड़े कर्म हैं जो तेरे आगै आ रहे सैं। माँ, मेरी सारी समझ में आ गई। मेरे हाथ ना लगावै, मेरे भी लाग जागी बीमारी। माँ, मन्नै तेरे साथ की जरूरत है माँ। माँ, दूर ना जावै। अच्छा, आज इतनी तकलीफ हो है, जब इस ऊपर आले की लाठी पड़ै है ना, तो अगर इसके घर में देर है, अंधेर कोनी, उसकी आज ना होती, फिर तकलीफ बहुत ज्यादा होया करै सै। माँ, मन्नै जो सजा देणी है, दे लियो, मेरे पै होगी ना गलती, ले चलो सुमित। मैं भगवान कोनी जो तन्नै सजा दूंगी, यो मालिक ए देगा तन्नै सजा। माँ, न्यू ना कर, तू माँ है। माँ सूं? माँ याद आई के तन्नै मैं माँ सूं, हैं? इब लग तो कदे ना दिखी तन्नै। अरे तन्नै माँ तो छोड़, एक औरत ही कोनी समझी मैं। माँ, माँ शब्द का भी अपमान कर राख्या सै तन्नै तो। माँ, मेरी गलती सारी समझ में आ गई, मेरी अक्कल आ गई माँ। चाल ले, चाल। या अक्कल पहले लाग जा ने तो सही थी। ये हो रहा है, तमाशा खड़ा रखा है। ड्रामे रचाण लाग रही सै। मेरा हाथ ना लाओ। सुमित, तू अरे परे नै हो ले, लाग जाएगी तेरे भी। तन्नै तो फिर तू के लेण आई इसके धोरै? अरे रुक्के मारण लाग रही थी, पड़ोसी ताईं सुणन लाग रही थी। सुमित, तन्नै तो फेर ले लागे, तू तो दूर ना जावे। ओहो, महारानी का आज याद आई सै, हैं? अब फेरे ले रखे सै, इब तक तो कदे याद ना आई तेरे। जद म्हारे स्यामी बोल्या करदी, जद कोनी सोची तन्नै? होगी गलती, मैं पैरां पड़ के माफी मांग लूं। ए माँ, चल तू। सुमित, न्यू ना कर माँ। ने लकड़ा किसे।